अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम दी मिरर में अवां खे भलीकार आऊं आहियां अवां जी मेज़बान रोशनी मेमण। नाज़रीन, अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में ॿिनि अहम मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। पहिरें हिसे में नौजवाननि खे हुनरी सिख्या ॾियण लाइ ठहियल इदारे बेनज़ीर भुट्टो शहीद ह्यूमन रिसोर्स रिसर्च एंड डेवलपमेंट बोर्ड में थियल करप्शन खां पोइ नेब जे वरितल नोटिस जो ज़िक्र कंदासीं ऐं प्रोग्राम जे ॿिए हिसे में सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि जी तरक़ियाती रिथाउनि में थियल खरबे रुपयनि जी घोबिन वारो मामिलो शामिल कंदासीं। अॼोके प्रोग्राम में उहे शयूं साम्हूं आणण जी कोशिश कंदासीं त बेनज़ीर भुट्टो शहीद ह्यूमन रिसोर्स रिसर्च एंड डेवलपमेंट बोर्ड में कंप्यूटर्स ऐं स्टेशनरी जी ख़रीदारी तोड़े यूनिवर्सिटी जे नाले ते जाली अकाउंट ठाहे पैसा गिड़काइण वारो मामिलो कीअं साम्हूं आयो ऐं इहो ॿुधाईंदासीं त इन मामले जो 2 हफ़्ता अॻु हिन ई प्रोग्राम दी मिरर में ज़िक्र थियो हो, जंहिंखां पोइ नेब हरकत में आयो। असां इहो बि ॼाणण जी कोशिश कंदासीं त नेब हिन मामले जे कहिड़नि पासनि जी जांच शुरू कई आहे ऐं छा हिन जांच मां को नतीजो निकिरण जी का उमेद बि आहे। प्रोग्राम के ॿिए हिस्से में सिंध के मुख़्तलिफ़ ज़िलनि में तरक़ियाती मनसूबनि में थियल खरबे रुपयनि जी करप्शन तां पर्दो खणंदासीं ऐं नाज़रीन खे इहो ॿुधाइण जी कोशिश कंदासीं त खरबे रुपयनि जी करप्शन वारो मामिलो कीअं ऐं कॾहिं साम्हूं आयो। हिन करप्शन में कहिड़ा कहिड़ा किरदार साम्हूं आया आहिनि ऐं कहिड़ा किरदार अञा परदे पोयां लिखियल आहिनि। नौजवाननि खे हुनरी सिख्या ॾियण लाइ ठहियल इदारे में कंप्यूटर्स जी ख़रीदारी ऐं ख़ानगी यूनिवर्सिटी जे नाले ते जाली अकाउंट्स ठाहे करोड़े रुपयनि जो गबन नेब हरकत में अची वियो। नेब कराची बेनज़ीर भुट्टो शहीद ह्यूमन रिसोर्स रिसर्च एंड डेवलपमेंट बोर्ड के फंड्स में करप्शन की जांच शुरू करे छॾी। सेक्रेटरी का जवाब तलब। कंप्यूटर्स ऐं स्टेशनरी की ख़रीदारी में 30 करोड़ रुपयनि की करप्शन जी शिकायतूं मिलियूं आहिनि। ॿुधायो त ठीको कंहिंखे ॾिनो वियो नेब जो ख़त। नेब कराची ख़ानगी यूनिवर्सिटी के नाले ते जाली अकाउंट्स खोले 13 करोड़ रुपया गिड़काइण वारे मामले जा भी समूरा तफ़सील घुरी वरिता। मास्टर ट्रेनर से पघारुनि मां 15 करोड़ रुपयनि जी कटौती भी थी। उन जा कहिड़ा सबब आहिनि, नेब पारां समूरा तफ़सील जमा कराइण जी हिदायत। BBSHRRDB माली बहरान ऐं बद इंतज़ामी जो शिकार। हुकूमत जो बजट वधाइण ऐं राहतुनि जी अदायगी लाइ ग्रांट ॾियण खां इनकार। सिंध के मुख़्तलिफ़ ज़िलनि जी तरक़ियाती रिथाउनि में खरबे रुपयनि जी मालियत जा घपला निगरान हुकूमत पारां करायल जांच में समूरा अछा कारा पथरा थी विया। मटियारी के 225 मां 111 रिथाउनि जो कम गैर मयारी। पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग के 3 ऐं एजुकेशन वर्क्स के 2 मनसूबनि जो कम ख़राब तरीन करार। मटियारी ज़िले के 9 मनसूबनि लाइ एडवांस में पैसा जारी थिया। सरजमीन ते कार्य वारा कख। ठेकेदारनि ऐं मुलविस कामोरनि खिलाफ़ का कार्रवाई न थी। सिंध के निगरान हुकूमत पारां करायल जांच रिपोर्ट में कश्मीर कंधकोट ज़िले में अरबे रुपयनि की लागत वारनि 123 रिथाउनि जो कम गैर मयारी करार। KMC जे ज़िले तरक़ियाती मनसूबनि में भी करप्शन थी। 156 मनसूबनि जो कम गैर मयारी निकितो। जांच रिपोर्ट में छिरकाईंदड़ इंकशाफ। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल लाइ असांखे स्टूडियो में ज्वाइन कयो आहे KTN न्यूज़ जे सीनियर रिपोर्टर सगीर चांडियो। वॾी महिरबानी सगीर टाइम ॾियण लाइ। सगीर, पाण प्रोग्राम के पहिरें हिस्से में ज़िक्र कंदासीं नौजवाननि खे हुनरी सिख्या ॾियण लाइ ठहियल इदारे बेनज़ीर भुट्टो शहीद ह्यूमन रिसोर्स रिसर्च एंड डेवलपमेंट बोर्ड जो, जंहिंमें थियल करप्शन जो स्कैंडल दी मिरर में साम्हूं आयो हो। सभ खां पहिरियां इहो ॿुधाइजो त बेनज़ीर भुट्टो शहीद ह्यूमन रिसोर्स रिसर्च एंड डेवलपमेंट बोर्ड में मजमूई तौर केतिरी करप्शन थी हुई ऐं नेब कहिड़ियुनि शिकायतुनि ते हिन मामले जो नोटिस वरितो आहे। वॾी महिरबानी रोशनी। ॾिसो, ही तमामु बहितरीन प्रोग्राम हुयो, पर उनमें वेठल जेकी कामुर आहिनि उन्हनि जी नाक़स कारकर्दगी, सियासी सिफारिश ते वेठल माण्हू, उन जे करे ही इदारो जेको आहे माली बहरान जो शिकार थी वियो, पोइ बद इंतज़ामी जो शिकार थियो। हाणे उनमें करप्शन जा धड़ाधड़ जेके आहिनि उहे स्कैंडल बि साम्हूं अचनि पिया। एंटी करप्शन ऐं नेब जी ज़द में अची वियो आहे। सही त ही इदारो जेको आहे जेके बेरोज़गार नौजवान आहिनि या ख़ासि तौर ते अक्सर नौजवाननि खे हुनरमंद बणाइण लाइ मुख़्तलिफ़ ट्रेनिंग्स जेके आहिनि उहे ॾींदा रहनि था। पर हाणे जेको आहे हिन इदारे में जेको आहे उहो करप्शन जा वॾा स्कैंडल्स साम्हूं अचनि पिया। इन मामले जी नेब बि जेको आहे उहा जांच शुरू करे छॾी आहे। हाणे असल में ईअं थियो आहे त मुख़्तलिफ़ जेको आहे मदनि में ख़ासि तौर ते जेके कंप्यूटर्स ऐं ॿियो जेको स्टेशनरी वारो सामान जेको ख़रीद कयो वियो आहे उन में करप्शन कई वई आहे। पहिरीं बि असीं पंहिंजे प्रोग्राम में इहो ज़िक्र करे चुका आहियूं त एंटी करप्शन वटि इहा इंक्वायरी हलंदड़ हुई, पर एंटी करप्शन जी कारकर्दगी त सभिनी जे साम्हूं आहे।
ऐं उन्हनि जी हमेशह नाक़स कारकर्दगी रही आहे। उन करे उन्हनि खे एंटी करप्शन क्लीन चिट ॾेई छॾी। जंहिंखां पोइ हाणे वरी नेब जेको आहे उहा इंक्वायरी शुरू कई आहे ऐं सेक्रेटरी जेको आहे उहो बोर्ड खे ख़त लिखियो वियो आहे ऐं उन्हनि जा समूरा तफ़सील जेके आहिनि फंडनि जा उहे तलब कया विया आहिनि। हाणे उन में इहो ॼाणायो वियो आहे त जेकी प्रोक्योरमेंट कई वई आहे IT इक्विपमेंट्स जी, माना कंप्यूटर ऐं ॿियो स्टेशनरी वारो सामान जेको आहे उन नेब जे लेटर में इहो चयो वियो आहे त तक़रीबन 300 मिलियन यानी 3 करोड़ रुपयनि जिन जूं जेके आहिनि उहे शिकायतूं आयूं आहिनि रुॻो कंप्यूटर्स ऐं स्टेशनरी वारी ख़रीदारी में। उन में जेको आहे 3 करोड़ रुपयनि जी करप्शन जूं शिकायतूं आयूं आहिनि। त उन में जेका मूंखे ज़रियनि खां ॼाण मिली आहे त उन में डिप्टी डायरेक्टर प्रोक्योरमेंट हुजे या उन में ॿिया जेके कामरा आहिनि उहे उन्हनि में मुलविस आहिनि ऐं उन मामले जी जेका उहा जांच शुरू थी वई आहे ऐं हिन वक़्तु बोर्ड में जेको आहे थरथरो मतलबु आहे जीअं ई नेब जांच शुरू कई आहे। त असल में माज़ी में बि इहो ईअं ई थींदो रहियो आहे त हिन में जेके आहिनि गोस्ट सेंटर बि जेके आहिनि गोस्ट सेंटर गोस्ट शागिर्द जेके आहिनि उहे ॼाणाए करे फंडनि में खुर्द बुर्द जूं शिकायतूं आयूं, गिरफ़्तारियूं थियूं, एंटी करप्शन में जांच थी। एंटी करप्शन जी कारकर्दगी त मुंहिंजी पहिरीं बि ज़िक्र कयो त उनजी ज़ीरो रही आहे, त एंटी करप्शन वारनि वरी इन्हनि खे छूट ॾेई छॾी ऐं हाणे बि उन्हनि खे ईअं क्लीन चिट ॾेई छॾी आहे ऐं नेब जेको आहे हाणे इन मामले जी जांच शुरू कई आहे। त तक़रीबन 60 करोड़ जे लॻभॻि जेके आहिनि उहे करप्शन जूं शिकायतूं साम्हूं अचनि पियूं। नेब इन मामले जी जेका उहा जांच शुरू कई आहे। 3 करोड़ रुपया जेके आहिनि उहे कंप्यूटर्स ऐं ॿियो जेको सामान आहे IT जो उन जी मद में जेका आहे 3 करोड़ रुपयनि जूं करप्शन जूं शिकायतूं आयूं आहिनि ऐं सेक्रेटरी खां जवाबु तलब कयो वियो आहे। जी अच्छा सखीर, जीअं अवां ॿुधायो त कंप्यूटर्स ऐं स्टेशनरी जी ख़रीदारी में करप्शन खां सवाइ यूनिवर्सिटी जे नाले ते बि जाली अकाउंट्स ठाहे पैसा गॾकाया विया आहिनि। नेब पारां जांच शुरू करण खां पोइ ज़िम्मेवारनि ऐं लाॻापियल अख़्तियारनि जो को रद्द अमल साम्हूं आयो आहे? ॾिसो, 2-3 मामलनि जी जेका आहे उहा जांच शुरू कई आहे। हीअ त रुॻो प्रोक्योरमेंट जी जेका आहे उहा मूं ज़िक्र कयो त वरी फेक अकाउंट खोलिया विया आहिनि। हाणे असल में हिन जो ईअं थींदो आहे त पब्लिक सेक्टर हिननि जो अलॻि हुजे थो ऐं प्राइवेट सेक्टर सां हीअ अलॻि मुआदा कंदा आहिनि। पोइ जेके नौजवान आहिनि उन्हनि खे हुनरी जेके आहिनि उहा सिख्या ॾियण जे लाइ उन्हनि सां मुआदो कयो वेंदो आहे ऐं उन्हनि जा जेके आहिनि उहे मास्टर ट्रेनर्स हूंदा आहिनि, उन्हनि जूं पघारूं जेके आहिनि उहे अलॻि सां हूंदियूं आहिनि। त हाणे हिननि हीअं कयो आहे, जेको नेब पंहिंजे ख़त में ॼाणायो आहे त हिकु ख़ानगी यूनिवर्सिटी जे नाले ते फेक अकाउंट खोलियो वियो आहे। उन फेक अकाउंट्स में तक़रीबन 13 करोड़ रुपया जेके आहिनि उहे करप्शन कई वई आहे। उहा जाली जेको आहे अकाउंट खोलियो वियो आहे उन ख़ानगी यूनिवर्सिटी जे नाले ते। त हाणे नेब उन्हनि खे इहो चयो आहे त ॿुधायो वञे त इहो अकाउंट्स कंहिं खोलियो ऐं उहे अकाउंट्स में जेके उन वक़्तु ज़िम्मेवार कहिड़ा आहिनि ऐं केतिरी रक़म उन अकाउंट्स में मुंतक़िल थी ऐं केतिरी जेका आहे उन अकाउंट्स मां रक़म कढाई वई आहे, उन यूनिवर्सिटी जो नालो छा आहे, समूरा तफ़सील जेके आहिनि उहे घुरिया विया आहिनि ऐं इहो सिस्टम कॾहिं खां हलंदड़ आहे। त इहा अलॻि सां इन मामले जी वरी अलॻि सां जेके आहिनि उहे रिकॉर्ड घुरियो वियो आहे। उनखां अलावा मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त वरी जेके आहिनि उहो मास्टर ट्रेनर्स खां जेका आहे उहो उन्हनि जे पघारनि मां बि जेके आहिनि उहे पैसा कढाया विया आहिनि, कटौती कई वई आहे। त मजबूरी तौर ते 15 करोड़ हिकिड़ा, 13 करोड़ ॿिया, 3 करोड़ ॿिया, तक़रीबन 55 करोड़ खां वधीक जेके आहिनि करप्शन जूं शिकायतूं आयूं आहिनि ऐं नेब इन मामले जी जांच शुरू करे सेक्रेटरी बोर्ड खे जेको आहे उहो ख़त लिखी उन्हनि जा समूरा तफ़सील जेके आहिनि उहे तलब कया विया आहिनि ऐं नेब जे अहिड़े ख़त खां पोइ वेठल जेके सिफ़ारिशी माण्हू आहिनि उते डेपुटेशन ते जेके वेठा आहिनि या जेके अलाउंस जी लालच में उते वेठल आहिनि उन्हनि में बाक़ाइदे सां थरथरो मतलबु आहे। उन्हनि जी का कारकर्दगी बहितर न हुजण जे करे ही इदारो जेको आहे उहो माली बहिरान जो शिकार थियो पहिरीं, बाद में वरी बदइंतज़ामी में हलियो वियो, हाणे हिन में करप्शन जा वॾा स्कैंडल्स साम्हूं अचनि पिया। त इन जी जेका आहे उहा नेब हाणे जांच शुरू कई वई आहे ऐं नेब खे जेको आहे उहो तफ़सील जमा कराइण जूं जेके आहिनि उहे तयारियूं कयूं पियूं वञनि। जी अच्छा सखीर, जीअं मूं शुरू में ॿुधायो ऐं अव्हां बि ज़िक्र कयो त ॿी करप्शन सां गॾोगॾु मास्टर ट्रेनर्स जी पघारुनि वारा पैसा बि गॾकाया विया आहिनि। मजमूई तौरु हीउ इदारो हिन वक़्तु केतिरे खसारे खे मुंहुं ॾेई रहियो आहे? ॾिसो, हीउ 2008 में इदारो ई ठहियो। बेनज़ीर भुट्टो जी शहादत खां पोइ हीउ इदारो ठाहियो वियो, पर इन इदारे में शुराइत में ई जेके आहिनि उहे सियासी माण्हू इन में भर्ती कया विया। जीअं असां पंहिंजे पहिरीं प्रोग्राम में ज़िक्र कयोसीं
त ॿ हिकिड़ा बाअसर कंसल्टेंट आहिनि। 2008 में सलेमान दश्ती हिकिड़ो बाअसर माण्हू आहे, सियासी माण्हू आहे, उनखे कंसल्टेंट रखियो वियो। उनजी लॻभॻि जेका आहे 5 लख रुपया उनजी पघार रखी वई ऐं वरी उनखे अलाउंस जेको आहे उहो धार जेको आहे उहो 2 खां 2.5 लख रुपया अलाउंस ॾिनो वञे थो। गाॾी पेट्रोल समेत ॿियूं मराहतूं जेके आहिनि उहे उनखे मिलनि थियूं। ईअं ई वरी 2012 में तैमूर अली खे जेको आहे उहो कंसल्टेंट रखियो वियो। उन जी बि जेका उहा सेम अहिड़ियूं ई मराहतूं पघारूं जेके आहिनि वॾियूं वॾियूं उन जूं मौजूदु आहिनि। ऐं जंहिंखां पोइ ईअं ई हिकिड़े सिस्टम तहत इन 2 कंसल्टेंट खे जेको आहे इन इदारे में हलायो वियो। हालांकि इन्हनि खे 1 साल जे लाइ रखियो वियो हुयो आर्ज़ी बुनियादनि ते। 11 खां 14 15 साल थी विया आहिनि इहे आर्ज़ी बुनियादनि ते ई हिते उनजे आर्ज़ी बुनियादनि जे नाले ते ई उन्हनि खे 11 खां 15 सालनि ताईं उहे हलाए पियो वञे ऐं इहे कर्ता धर्ता आहिनि। ऐं मतिलबु जेका उनजो बाअसर हिकिड़ो तैमूर जेको आहे कंसल्टेंट उहो ई इन सॼे इदारे खे हलाए पियो ऐं उन खां माण्हू जेके आहिनि ख़ौफ़ में वरितल आहिनि। त इन में जेका आहे उहे करप्शन जा तमामु वॾा स्कैंडल कुझु त इन लिकाए छॾिया आहिनि, पर हाणे इहे जेके आहिनि राज़ खुलण वारा आहिनि ऐं जेका नेब इन मामले जी जांच शुरू कई आहे। ऐं इहो इदारो माली बहरान जो शिकार कीअं थियो ऐं हुकूमती जेका आहिनि अख़्तियारियूं बि हिन खां असल में नाराज़ आहिनि। 10 सालनि खां हिननि जी बजट में ई वाधारो न कयो वियो आहे। उहो इन करे जो इन में जेके कामोर आहिनि उन्हनि जी कारकर्दगी का बहितर नाहे रही ऐं इन्हनि खे फॉरेन फंडिंग बि जेका आहे उहा थींदी रही आहे। 1 अरब 25 करोड़ रुपया हिननि जी बजट आहे। उन जे बावजूदि बि जेके आहिनि 8 खां 10 फेज़िस ताईं जेके आहिनि मुख़्तलिफ़ ख़ानगी तोड़े प्राइवेट ऐं सरकारी इदारनि जूं जेके आहिनि उहे रहतूं आहिनि। उहे सालनि खां उहे कुझु जेके इदारा आहिनि उहे कोर्ट हलिया विया आहिनि, मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि खे ख़त लिखिया विया आहिनि, दावूं कंदा रहिया आहिनि, पर उन्हनि इदारनि खे जेके आहिनि ही ग्रांट उन्हनि इदारनि खे ही रहतूं ॾियण लाइ तयारु ई न आहिनि। उन्हनि जूं तक़रीबन 40 खां 45 करोड़ रुपयनि जूं रहतूं आहिनि ऐं उहे रहतूं अदा करण लाइ तयारु न आहिनि। ऐं हीउ इदारो उनजो रीज़न इहो ॿुधाए पियो त हीउ माली बहरान जो शिकार आहे, इन्हनि वटि एतिरा पैसा न आहिनि। ऐं इहो माली बहरान जो शिकार थियो कीअं आहे असल में उन ते यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड जे जेको सेक्रेटरी तमामु हाणे सुठी जेको आहे उहो साख रखंदड़ सेक्रेटरी आहे, उन मामले जी जांच करणु घुरिजे त हीउ इदारो एॾो पोइते छो वियो, इहे रहतूं कीअं थियूं हिननि इदारनि जूं, छा वाक़ई इहे ट्रेनिंग करायूं वयूं आहिनि या न करायूं वयूं आहिनि ऐं इन्हनि जी थर्ड पार्टी वैलिडेशन थियणु घुरिजे। पर इन मामले जी सही नमूने सां जांच न थी आहे ऐं हुकूमत खे ही बार बार लिखंदा रहिया आहिनि ख़त त असांखे ग्रांट ॾिनी वञे, पर हुकूमत हिननि जी कारकर्दगी ॾिसी करे ग्रांट ॾियण खां जवाबु ॾेई छॾियो आहे ऐं वरी हिननि ॿीहर समरी मोकिली त अगरि तव्हां ग्रांट नथा ॾियो त असांजी बजट जेका आहे उहा ॿीण कई वञे, यानी 2 अरब 20 करोड़ रुपया कई वञे। त हिननि जी हिकु कारकर्दगी ख़राबु, ॿियो हिननि में सियासी तौर ते जेके आहिनि उहे माण्हू जेके आहिनि उहे भर्ती थियल ऐं उन्हनि जी कारकर्दगी जेकॾहिं वठंदासीं त ज़ीरो। त इन करे ही इदारो जेको आहे माली बहरान जो शिकार थियो, बद इंतिज़ामी जो शिकार थियो ऐं हाणे जांच कंदड़ इदारनि जी ज़द में अची वियो आहे। जी सही। अच्छा सखीर, इहो ॿुधाइजो त जॾहिं सिंध सरकार बि रहतुनि जी अदायगीअ लाइ ग्रांट ॾियण ऐं बजट वधाइण खां इनकार कयो आहे, पोइ ही इदारो हाणे कीअं हलंदो? छा हिन इदारे जे पेरनि ते बीहण जा के इम्कान नज़र अचनि था? ॾिसो, इन में को बि शक न आहे त हीउ इदारो तमामु बहितरीनु आहे ऐं सुठे मक़सद लाइ ठाहियो वियो हो इदारो। सिंध में गुरबत जे ख़ात्मे जे लाइ हीउ इदारो ठाहियो वियो। जेके बेरोज़गार नौजवान आहिनि, नौजवाननि खे हुनरमंद बणाए करे पंहिंजे उन्हनि खे मुख़्तलिफ़ इदारनि में जेका उहो नौकरियुनि ते लॻाइण जे लाइ हीउ इदारो ठहियो वियो हो। पर हिन इदारे में असल में मुख़्तलिफ़ सिफ़ारिशूं करे 5 खां 10 सालनि खां उन्हनि जी कारकर्दगी बि जेका उहा बहितर न आहे, उहे डेपुटेशन ते हिते विहारिया विया आहिनि। अगरि उन्हनि जी डेपुटेशन ख़तमु थी वञे थी, उन जे बावजूदि बि उहे उन इदारे सां चिंबड़ियल आहिनि। त असल में इन इदारे में सियासी तौर ते जेके माण्हू वेठल आहिनि उहे इदारे खे जेके आहिनि उहे तबाह कनि पिया ऐं जेके उते डेपुटेशन ते वेठल आहिनि अलाउंस जी लालच जे चकर में उन्हनि जी कारकर्दगी का बहितर न हुजण जे करे ही इदारो जेको आहे माली बहरान जो शिकार थियो आहे। त यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड ख़ासि तौर ते उनखे उहो हिन वक़्तु चेयरपर्सन आहे हिन इदारे जो, या जेको सेक्रेटरी तमामु बहितरीनु माण्हू आहे, त उन खे इहो सोचणु घुरिजे ऐं उनखे सॼे मामले जी जांच करणु घुरिजे त माज़ी में थियो छा आहे। छाकाणि जो जीअं मूं ज़िक्र कयो त तैमूर अली जेको आहे उनखे जेको आहे उहो गुज़िरियल साल नौकिरी मां बरतरफ़ बि कयो वियो आहे
त ही उनजी कारकर्दगी का बहितर न हुई ऐं नौकरियुनि मां बरतरफ़ कयो वियो आहे त हू पावरफुल माण्हू आहे ऐं हू अदालत वियो ऐं अदालत मां उहो स्टे वठी आयो आहे, जंहिंखां पोइ इहो ॿुधाए पियो वञे त उहा जेके इन बाअसर हुजण जे करे हू इदारे जा माण्हू जेके आहिनि उहे इन केस जी पैरवी न पिया कनि ऐं उहो स्टे अञा ताईं जेको आहे मौजूदु आहे, स्टे ते ई हिन वक़्तु वेठल आहे। त इन इदारे में जेके आहिनि उहे करप्शन जा दास्तान माज़ी में बि जेके आहिनि उहे साम्हूं ईंदा रहिया आहिनि ऐं हाणे बि जेके हीअ नेब जेको आहे ख़त लिखियो आहे, उन नेब में 3 स्कैंडल्स आहिनि। त हिकिड़ा त जेके आहिनि उहे आबपाशी खाते जा जेके मास्टर ट्रेनर्स आहिनि, उन्हनि जे मास्टर ट्रेनर जी पघारनि मां 13 करोड़ रुपया कटौती कई वई आहे। त उहा कटौती कंहिं कई, छो कई वई, उन जा नेब तरफ़ां जेके आहिनि उहे सबब पुछिया विया आहिनि ऐं रिकॉर्ड घुरियो वियो आहे। वरी उनखां अलावा वरी फेक अकाउंट खोलियो वियो आहे ख़ानगी यूनिवर्सिटी जे नाले ते। हीअ त सिर्फ़ु हिकु यूनिवर्सिटी जो मतिलबु किस्सो आहे, इहे त माज़ी में अलाए केतिरा थिया हूंदा। अगरि हिन जी सही नमूने सां जांच थियणु घुरिजे, तमामु वॾा स्कैंडल्स जेके आहिनि उहे ज़ाहिर थींदा। त हीअ फेक अकाउंट्स बि जेके आहिनि इन्हनि खोलिया आहिनि ऐं यूनिवर्सिटियुनि जे नाले ते, ऐं उन्हनि में रक़म जेका उहा मुंतक़िल थींदी रही आहे। वरी प्रोक्योरमेंट जेका प्रोक्योरमेंट में जेका उहा अलॻि सां जेका उहा करप्शन कई वई आहे। त इहे मुख़्तलिफ़ स्कैंडल्स आहिनि, उहे स्कैंडल्स जे करे जेका आहे इहे इदारो इन करे ई बद इंतज़ामी जे शिकार थियो ऐं स्कैंडल्स जी ज़द में अची वियो आहे। जी सगीर, इहो ॿुधाइजो त BBSHRRDB में करप्शन, इदारे जी माली बहिरान ऐं नेब पारां शुरू कयल जांच ते अव्हां जी कंहिं ज़िम्मेवार या लाॻापियल अख़्तियारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे, उन्हनि जो छा चवणु आहे हिन समूरी सूरत हाल ते? ॾिसो, मुंहिंजी अख़्तियारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे। उन इहो ॿुधायो आहे त असीं नेब खे जेको आहे उहो जवाबु जेको आहे उहो दाख़िल कराए चुका आहियूं ऐं उन में जेके हुन सवाल पुछिया आहिनि या जिन बाबति उन्हनि ॿुधायो आहे, जेकी रिकॉर्ड घुरियो आहे, असीं रिकॉर्ड ॾेई चुका आहियूं। त उन में वधीक उन्हनि जेको आहे ॻाल्हाइण खां इनकार कयो ऐं वधीक उन मामले ते जेको आहे हिननि न ॿुधायो त कहिड़ी मद में कहिड़ा उहे जेके ऑफिसर उते मुक़ररु हुया, छाकाणि जो उते जेके हिन वक़्तु बि जेके डिप्टी डायरेक्टर प्रोक्योरमेंट आहे उहो हिकिड़े सूबाई सेक्रेटरी जो भाउ आहे। त अहिड़े क़िस्म जा बाअसर माण्हू उते मुक़ररु थियल आहिनि ऐं उन्हनि खे कुझु बि न पियो थिए न। त हाणे उन मामले जी जेका उहा नेब जांच शुरू कई आहे, थी सघे त इन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई बि कई वञे। जी अच्छा सगीर, पाण प्रोग्राम जे ॿिए हिसे में ज़िक्र कंदासीं सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में हलंदड़ तरक़ियाती रिथाउनि जो, जंहिंमें खरबे रुपयनि जा घपला साम्हूं आया आहिनि। सगीर, इहो ॿुधाइजो त सिंध जे कहिड़नि कहिड़नि ज़िलनि जे तरक़ियाती रिथाउनि में गोभियूं लॻियूं आहिनि ऐं इहो समूरो मामिलो आख़िर साम्हूं कीअं आयो आहे? ॾिसो रोशनी, जॾहिं सिंध जी निगरान हुकूमत आई त हुन मुख़्तलिफ़ फ़ैसिला करणु शुरू कया। सभ खां पहिरीं जीअं ई PND जी बोर्ड जो जीअं चेयरमैन आयो त निगरान वॾे वज़ीर जी हिदायत ते हुन सिंध में जेका डिस्ट्रिक्ट ADP आहे उन्हनि जी रिथान जी जांच करण जो फ़ैसिलो कयो त इन्हनि जी स्पेशल जांच कई वञे। सभ खां पहिरीं हुन जेकाबाद ज़िले जी जेका हुन इंस्पेक्शन कराई, उते स्पेशल जांच कराइण खां पोइ या उते सॼा पधरा थी विया पोल उन्हनि कामोरनि जा, उन्हनि ठेकेदारनि जा, त जेकाबाद ज़िले जी हालत तमामु ख़राबु हुई। कागज़नि में जेको आहे उहो एक्सपेंडिचर 100% ॾेखारियो वियो ऐं उते फिज़िकल जेका आहे उते 0 हुयो कमु। त ईअं जेकाबाद ज़िले में जेको आहे उहो सवें जेके रिथाऊं हुयूं उहे गैर मयारी करार ॾिनियूं वयूं, उन्हनि जी क्वालिटी सही न हुई ऐं ख़राबु तरीन जेके आहिनि उहे मनसूबा हुया ऐं वरी एडवांस में उन्हनि खे पेमेंट जारी कई वई। जिन खे एडवांस में पेमेंट जारी कई वई त उन्हनि त कमु ई न करायो आहे, पर अॼु ताईं निगरान हुकूमत वञण वारी आहे त उन्हनि कामोरनि ठेकेदारनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई न थी आहे। हाणे वरी ताज़ो मटियारी ज़िले जी ताज़ी रिपोर्ट आई आहे। उन में जेके आहिनि 6 इदारनि जे 225 जेके तरक़ियाती रिथाऊं आहिनि उन्हनि जो हिननि दौरो कयो। मॉनिटरिंग एंड एवोल्यूशन यानी प्लानिंग एंड डेवलपमेंट जो हिकिड़े मातहत हिकिड़ो सेल ठहियलु आहे, मॉनिटरिंग एंड एवोल्यूशन। उन जूं जेके ऑफिसर जेके उते वञी करे इन्हनि मटियारी ज़िले जे मुख़्तलिफ़ ज़िले तरक़ियाती रिथान जो दौरो कयो। उन मां ख़बर पई त 111 तरक़ियाती मनसूबनि जिन जी खरबे रुपयनि जी लागत आहे, उन्हनि जी हालत तमामु ख़राबु हुई। उन मां 95 अहिड़ियूं रिथाऊं जिन जी क्वालिटी जेका उहा सही न हुई, उन रिपोर्ट में इहा निशानदेही कई वई आहे। उनखां अलावा 9 जेके अहिड़ियूं रिथाऊं आहिनि
उनखे एडवांस में पेमेंट जारी कई वई, यानी उतां जे सियासी माण्हुनि जा वेझा ठेकेदार हूंदा या उहे सिस्टम जा माण्हू हूंदा, इन करे उन्हनि खे वरी एडवांस में बि पेमेंट जारी कई वई। ऐं 7 मनसूबा अहिड़ा हुया मटियारी ज़िले जा जेकी तमामु ख़राबु, यानी उन्हनि जी हालति ई तमामु ख़राबु, नाक़स मटीरियल हुयो, मतिलबु कंहिं न क़ाबिल जा मतिलबु उहे आहिनि मनसूबा, उन्हनि खे ख़राबु तरीन करार ॾिनो वियो आहे। टोटल 111 मनसूबा आहिनि जिन में जेके आहिनि उहे गोबियूं साम्हूं आयूं आहिनि। इन मामले जी जांच कराइण या इहो मामिलो एंटी करप्शन खे मोकिलण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। त हाणे उन में जेकी सूबाई जेकी बिल्डिंग्स स्कीमूं आहिनि उन में तक़रीबन जेका आहे उहा हिक के मनसूबे जे लाइ उन्हनि एडवांस में पेमेंट जारी कई आहे। ऐं वरी जेके बिल्डिंग्स खाते जा जेकी आहिनि वरी 6 मनसूबा आहिनि उहे डिस्ट्रिक्ट लेवल ते आहिनि, उन 6 मनसूबनि खे बि एडवांस में पेमेंट जारी कई वई आहे। ईअं ई जेको आहे मजमूई तौर ते 111 मनसूबनि जो कमु जेको आहे उहो ग़ैर मयारी करार ॾिनो वियो आहे ऐं उन मामले जी जेका आहे उहा जांच थियण वञी रही आहे। जी सही। अच्छा सकीर, अवां ॿुधायो त मटियारी ऐं कश्मीर कंदकोट ज़िलनि जे तरक़ियाती रिथाउनि में करप्शन थी आहे। असांजे नाज़रीन खे सभ खां पहिरियां मटियारी ज़िले जा तफ़सील ॿुधायो त उते कहिड़ियूं कहिड़ियूं स्कीमूं आहिनि जिते करप्शन थी आहे ऐं मजमूई तौरु क़ौमी ख़ज़ाने खे केतिरो नुक़सानु पहुतो आहे। ॾिसो, मटियारी समेत ॿियनि ज़िलनि में बि जेका उहा करप्शन थी आहे ऐं उनजी PND जूं टीमूं जेके आहिनि उहे निशानदेही करे चुकियूं आहिनि। त मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त मटियारी में 111 जेके आहिनि उहे तरक़ियाती मनसूबा आहिनि जिन में करप्शन थी आहे, घपला थिया आहिनि, उन्हनि जी क्वालिटी सही न आहे, एडवांस में पेमेंट जारी थी आहे ऐं उन्हनि जो ख़राबु तरीन जेका आहे उहा मनसूबनि खे करार ॾिनो वियो आहे। त मटियारी खां अलावा कश्मीर कंदकोट जी बि जेका उहा साॻी सूरत हाल आहे। त कश्मीर कंदकोट जूं जेके आहिनि उहे 123 रिथान जो कमु जेको आहे उहो ख़राबु करार ॾिनो वियो आहे। उन्हनि जो कमु बि ईअं ई उन में जीअं हाणे पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग आहे, बिल्डिंग्स आहे, रोड्स आहे, एजुकेशन वर्क्स आहे, उन्हनि कामोरनि जी जेका आहे उहा पत वाइखी थी वई आहे। इन्हनि टीमनि PND जे टीमनि उन्हनि जी पत जेका आहे उहा वाइखी कई आहे। उन्हनि मुख़्तलिफ़ ठेकेदारनि खे एडवांस में जेके आहिनि उहे पेमेंट्स जारी कयूं वियूं आहिनि। त ईअं ई जेको आहे मटियारी, कश्मीर कंदकोट, कराची समेत मुख़्तलिफ़ ज़िलनि जूं जेके आहिनि इन्हनि PND तरफ़ां जेको आहे उहा जी जांच कराई वई आहे ऐं उन्हनि में जेके मुलविस ठेकेदार आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु अॼु ताईं का बि कार्रवाई न थी आहे। जेकी मुलविस जेके उन्हनि डिपार्टमेंट जा वरी कामोर आहिनि उन्हनि खे बि खुली जेका उहा छूट ॾिनी वई आहे। जी अच्छा सकीर, इन सां गॾु असांखे ॿुधाइजो कराची जी सूरत हाल ते असांखे मजमूई तौर ते ॿुधाइजो त केतिरा मनसूबा आहिनि उते जिन में करप्शन थी आहे ऐं कहिड़ा कहिड़ा मनसूबा आहिनि उन्हनि जे हवाले सां नाज़रीन खे तफ़सील सां ॿुधाइजो। कराची में बि साॻी सूरत हाल रही आहे, छाकाणि जो कराची में इन्हनि KMC जे जेको आहे डिस्ट्रिक्ट ADP जो इन्हनि जाइज़ो वरितो। मुख़्तलिफ़ जेको आहे उन्हनि तरक़ियाती रिथान में वञी करे उते फिज़िकल दौरो कयो PND जे टीमनि। उन रिपोर्ट में इहो ॼाणायो वियो आहे त 156 मनसूबनि जो कमु जेको आहे उहो सही न थियो आहे ऐं उन्हनि खे बि एडवांस में पेमेंट जारी कई वई आहे। त मजमूई तौर ते जेको हाणे साल 2023 ऐं 24 जे हाणे मतिलबु ताज़ा मतिलबु हिन ई जेके साल जेके तरक़ियाती रिथाऊं आहिनि उन्हनि जी हालति ख़राबु थी वई आहे, साल बि न गुज़रियो आहे। त उन्हनि जो बि कमु जेको आहे जेको PC1 त थियणु घुरिजे उन जो कमु बि सही न थियो आहे। कराची में 156 यानी KMC जूं 156 जेके आहिनि उहे मनसूबनि जो कमु जेको आहे उहो सही न कयो वियो आहे। उन्हनि मनसूबनि में घपला कया विया आहिनि। उन्हनि में कराची ड्रेनेज, सेवरेज, फ्लाईओवर्स ऐं रोड्स जा जेके आहिनि उहे 121 मनसूबा आहिनि जेकी घपलनि जे वर चढ़ी विया आहिनि। सही। त उन्हनि में जेको आहे करप्शन थी आहे ऐं उन्हनि में इहो न लिखियलु आहे त इन में कहिड़ा कामोरा मुलविस आहिनि या कहिड़ा जेके आहिनि उहे ठेकेदार मुलविस आहिनि। उन्हनि जे ख़िलाफ़ु अॼु ताईं का बि कार्रवाई न थी आहे। हालांकि PND हिकिड़ो डिपार्टमेंट ठहियलु आहे, मॉनिटरिंग एंड एवोल्यूशन डिपार्टमेंट आहे, उहो उन में डायरेक्टर जनरल हूंदो आहे, उन्हनि जा ऑफिसर उते मौजूदु हूंदा आहिनि हर साल उन्हनि जी इन जेका आहिनि उहो तरक़ियाती रिथान बाबति रिपोर्ट बि ईंदी आहे। उन्हनि में निशानदेही थींदी आहे त 200 खां 300 मनसूबा जेके आहिनि उन्हनि जो कमु सही न हूंदो आहे। तव्हां सॼी सिंध में वेंदो कागज़नि में तव्हांखे जेके आहिनि उहे सॼा ज़बरदस्त मनसूबा मिलंदा, पर सरज़मीन ते वेंदो त उहे तव्हांखे उते कारी वारा कख नज़र ईंदा।
उते जेके आहिनि कुझु बि तव्हांखे कमु नज़र ईंदो, पर कागज़नि में उहे 100 सैकड़ो कमु जेको आहे उहो ॾेखारे वेंदो। त ईअं ई अरबे रुपयनि जी जेका उहा तरक़ियाती रिथान में करप्शन थिए थी, उन में PND जा माण्हू बि इन्वॉल्व हुजनि था। किथे किथे रिश्वत वठी करे जेके आहिनि उहे PND जा माण्हू बि जेके आहिनि उन्हनि जेके आहिनि रिथान खे सही करार ॾेई छॾनि था, किथे वरी उन्हनि खे नाक़स करार ॾियनि था। त इहो बि पासो आहे। त इन हिकिड़े सिस्टम तहत जेको आहे उहो तरक़ियाती रिथान में बि जेको आहे उहा करप्शन कई वञे थी। हर मतिलबु हर इदारे में जेके आहिनि उहो करप्शन जो जेको उहो रेशो ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे। सही जी। अच्छा सकीर, तरक़ियाती रिथाउनि में थियल अरबे रुपयनि जी करप्शन जे हवाले सां अव्हां जेके ज़िम्मेवार अख़्तियारनि सां का ॻाल्हि ॿोल थी आहे, उन्हनि जो छा चवणु आहे? मुंहिंजी PND जे अख़्तियारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि ॿुधायो आहे त हीअ जेकी बि समूरियूं रिपोर्ट्स आहिनि, जेकी स्पेशल असीं जांच कराई आहे, उन्हनि जा फंड्स जेके आहिनि उहे रोकिया विया आहिनि, यानी KMC जा फंड्स जेके आहिनि उहे रोकिया विया आहिनि। कश्मीर कंदकोट, जैकाबाद, मटियारी, जिते जिते ई जीअं ई PND जी रिपोर्ट ईंदी आहे त उनजा फंड्स जेके आहिनि उहे रुकिजी वेंदा आहिनि। त उहे रिपोर्ट्स जेके आहिनि हाणे फाइनेंस डिपार्टमेंट खे मोकिलियूं वयूं आहिनि ऐं उन्हनि जा फंड्स जेके आहिनि रोकिया विया आहिनि। हाणे उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई कीअं थिए, इहो ई हिकिड़ो वॾो सुवाल जेको आहे जेको माज़ी खां मौजूदु आहे। त उन्हनि जे ख़िलाफ़ु कॾहिं बि कार्रवाई न थी आहे। ऐं हालांकि जांच कंदड़ ख़ासि तौर ते एंटी करप्शन जो इहो इन में अहम किरदारु हुजे थो त उनमें जेके मुलविस कामर आहिनि त उन्हनि खे जेका उहा सज़ा मिलणु घुरिजे। पर उन डिपार्टमेंट जा माण्हू जेके आहिनि उहो उन एंटी करप्शन ॾांहुं इहे केस नथा मोकिलनि। वरी एंटी करप्शन जी बि कारकर्दगी त का बहितर न रही आहे। त एंटी करप्शन वारनि बि जेको आहे उहा ख़ामोशी अख़्तियार कई आहे। त उन्हनि जे ख़िलाफ़ु अॼु ताईं का बि कार्रवाई जेका आहे न थी आहे। पर हिननि जो चवणु आहे PND वारनि जो त इहे केस जेके आहिनि, यानी इन में जेके मुलविस ठेकेदार आहिनि जन कमु न कयो आहे, उन्हनि खे एडवांस में पेमेंट बि जेका आहे उहा जारी कई वई आहे। त उन्हनि जा असीं केस जेको आहे उहा एंटी करप्शन खे मोकिले रहिया आहियूं। जी। अच्छा सकीर, ईअं आख़िर छो हुजे थो त मुख़्तलिफ़ खातनि में करप्शन थिए थी, कुझु अरसे खां पोइ इन मामले जी नाले मातिर जांच बि थिए थी, जंहिंमें कुझु ज़िम्मेवार साम्हूं बि अचनि था, पर कुझु वक़्त खां पोइ सभु शयूं मंज़र तां ग़ाइब थी वञनि थियूं ऐं करप्शन जी कहाणी हिकु भेरो ॿीहर जीअं जो तीअं शुरू थी वञे थी। करप्शन जा अहिड़ा स्कैंडल आख़िर रुकजनि छो नथा? ॾिसो, सिंध में जेका करप्शन जो रेशो ॾींहों ॾींहुं वधंदो वञे पियो। हाणे त सिस्टम तहत इदारा जेके आहिनि उहे हलाया वञनि था। त अगरि सिस्टम में उहो ऑफिसर ईंदो त उनखे हलायो वेंदो, जे न त उनखे साइड पोस्ट ॾिनी वञे थी। त ईअं ई मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेकी इंक्वायरियूं थियूं ऐं जांच कंदड़ इदारनि खे अखियुनि में धूड़ विझण जे लाइ जेके नाले मातर कमेटी बि ठाही वेंदी, उहा कमेटी जी रिपोर्ट बि अची वेंदी, पर उहे वरी बाद में साॻे ई बहाल थी वेंदा। त ईअं असां पंहिंजे प्रोग्रामनि में ज़िक्र कंदा आया आहियूं त ॾिसो मंगो पीर में तमामु केॾो वॾो स्कैंडल थियो, उनजी इंक्वायरी थी, वरी उन में साॻिया माण्हू उहे उते वेही रहिया, रिकॉर्ड उन्हनि साड़ियो, वरी रिकॉर्ड साड़ण खां पोइ उहे मुअतल थिया, वरी बहाल थिया, वरी जंहिं मक़सद लाइ उन्हनि रिकॉर्ड साड़ियो उन्हनि वरी खरबे रुपयनि जो जेके आहिनि उहे इंटरव्यू रखी करे उहा वरी ज़मीन सरकारी खपाए छॾी। त ईअं ई हिकिड़ा सिस्टम जा माण्हू सेंट्रल ज़िले में नंढी उमिरि जा माण्हू 18 सालनि जी घटि जी उमिरि जा माण्हू जेके आहिनि उहे DMC सेंट्रल में भर्ती थियनि था। पोइ उतां जो DC जेको आहे उहो जेको हिन वक़्तु जेको उन वक़्तु जो DC जेको आहे MB धारे जो हुयो, हिन वक़्तु सेक्रेटरी रेवेन्यू आहे। त इन मामले जी जांच कई त 1500 खां वधीक जेके आहिनि उहे उते प्रोमेशन ग़लति थिया आहिनि ऐं नंढी उमिरि जा माण्हू उते भर्ती कया विया आहिनि। उहे जांच रिपोर्ट साइडलाइन थी वञनि थियूं। उनखां अलावा ख़ालिद हैदर शाह जेको हिन वक़्तु कमिश्नर हैदराबाद आहे, उन सेक्रेटरी जॾहिं बल्दियात हुयो, उन चइनि जेका आहे उहो इदारनि जी हिकिड़ी इंक्वायरी कई, वासा जी, HM, उनखां अलावा वाटर बोर्ड जी, सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जी ग्रेड 17 ऐं उनखां मथे जा जेकी प्रोमोशन थिया या अपॉइंटमेंट थी, उन जी बाक़ाइदा सां निशानदेही कई त सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी में गैर क़ानूनी तौर ते 188 ॼणा भर्ती कया विया आहिनि। सिलेक्शन कमेटी जे सिफ़ारिशनि खां सवाइ के बि क़ानूनी घुर्जियूं पूरियूं न कयूं, उन्हनि माण्हुनि जा नाला बि उनमें शामिल हुया। त उहे रिपोर्ट्स जेके आहिनि उहे साइडलाइन थी वञनि थियूं। ऐं ईअं ई जेको वाटर बोर्ड में बि जेके अरबे रुपयनि जी उन्हनि में करप्शन थिए थी ऐं उन में आउट ऑफ टर्न प्रोमोशन थिया आहिनि, गैर क़ानूनी तौर ते भर्तियूं थियूं आहिनि। ऐं ताज़ो जेको आहे हिकिड़ो सिंध कैबिनेट
35 अरब रुपया जेके आहिनि उहे इन्हनि पेंशन जी बद में मंज़ूर कया आहिनि। बलदियाती इदारा हिकिड़ो सवाल ठहे थो त बलदियाती इदारा जेके इंडिपेंडेंट आहिनि उन्हनि खे उन्हनि जी पंहिंजी बजट हुजे थी, उन्हनि जा पंहिंजा असासा मौजूदु आहिनि, उन्हनि खे अलॻि सां हुकूमत खे ग्रांट ॾिनी वञे थी, उन जे बावजूदि बि 35 अरब रुपयनि जी उन्हनि जूं रहतूं कीअं थियूं, इन मामले जी जांच थियणु घुरिजे आहे। पर सिंध जी निगरान हुकूमत उन्हनि खे 35 अरब रुपया ॾेई छॾिया ऐं उन पेंशनरनि खे ॾेई छॾींदा। इहे त हिकिड़े सिस्टम तहत करप्शन थिए थी ऐं उन सिस्टम में उहे ऑफिसर मिलियल हुजनि था, उन सिस्टम में उहे जांच कंदड़ इदारनि जा माण्हू मिलियल हुजनि था, इन करे उन्हनि माण्हुनि खे उहा छूट मिलियल हुजे थी जेके इन करप्शन में मुलविस हुजनि था। पोइ ईअं ई हर रोज़ु जेको आहे उहा नवां स्कैनल्स साम्हूं अचनि था। जी सही, वॾी महिरबानी सकीर, ॿिनि अहम मामलनि ते अवां असांजे नाज़रीन खे तफ़सील ॿुधाया आहिनि। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम में कंहिं ॿिए नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान रोशनी मेमन खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।